जे मरण जो एडो शौक अथई त कह ट्रेले जे हेठा मुंह ॾेई मर। खट में खट तुझा मालिक तुझे लाश के सुञाणींदा त सही, पर जे खानू खर दिमाग जे हथां मरी पए त तुझो लाश तुझा माइट भी सुञाणे न सघंदा। हा, तुझो लाश लावारसन जिया दफन थींदो, न कफन न चार कुल नसीब थींदई। तू मुझे मौत जो को फिक्र न कर, छोजो न मुझे अग्यां को रोण वारो आहे न मुझे पोयां को रोण वारो आहे। जेकॾहिं लावारसन जिया मां दफन थी बि वयसि त को बि दुख न थींदो, पर हा जेकॾहिं मां तुंहिंजी गोलीअ खां बची वयसि त पोइ तुंहिंजा बचा यतीम ज़रूर थींदा, ऐं ज़ाहिर आहे हू पिटींदा मूंखे ऐं मां उन जूं पिटूं खणणु नथो चाहियां। छो मुझे गाटे में अची लॻो आहीं? जंहिंजो आहीं उन जे पासे में वञी मर। मां अॻ में ई घणा खून करे चुको आहियां, मां वधीक गुनाहगार थियणु नथो चाहियां। जंहिंजी बला आहीं उन जे गाटे में वञी लॻ। खानू खर दिमाग खां जेकॾहिं पासे ते रहंदे त चार सिज ज़िंदगीअ जा ॾिसी सघंदे। ये हवाई फार हवा में न कर। जगह मुंह फार कयो न तो वो हवा में न हूंदो, सिद्धो सीने वारो वणंदो साए। दिल गुर्दा गोली कढी बी भरणी पवंदई। इन्ही करे यार चवाए तो खानूअ खां टर खानूअ खां, खुदा के मंद खानूअ खां टर। इन में ही तुझी भलाई आ। बुद्ध खानू खर दिमाग, मां हिते रैस मिठल खान जे कातुलन जी तलाश में आयो आहियां। केई आया केई वया, पर रुस्तम उन्हनि सभिनी खां अलॻि आहे। तंहिंजे करे बुद्ध खानू खर दिमाग अॼु खां पोइ वञी पंहिंजे मुर्शिदनि जी चाउठ चुम ऐं उन जे दर ते वञी गीसियूं कर त तुंहिंजे खिलाफ मूंखे को बि सबूत हथ न अचे। खुदा न करे जेकॾहिं ईअं थियो त पोइ खानू खर दिमाग जे दिमाग़ मां समूरी हवा कढी उन जूं टंगूं बाहूं भञी लूलो लंगड़ो करे उन्हीअ दर ते वञी विहारींदो साईं जिन मुर्शिदनि जे चाउठ ते तुंहिंजी दुआ न घामे। पोइ वेही उते पिट जाए ऐं पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी घुरजाए। अलाए छो मूंखे तुझे ॻाल्हियुनि ते कावड़ न आहे। इन्ही करे तू ज़िंदा बीठो आहीं, पर रोज़ रोज़ मुझे अॻियां अचण जी कोशिश न कजांइ, जो एॾो खुशनसीब नहीं जो ॿीहर मूंखे कावड़ न अचे। इन्ही करे पहिरियां वञी पंहिंजा सबूत कर, पोइ खानू खर दिमाग जे अॻियां मरण लाइ हलियो अचजांइ। उतां बग़ैर सबूतनि जे मरी वञी ऐं दिल में हसरत रहिजी वञई। तंहिं करे फिलहाल खानू खर दिमाग खां पासो कर।
ही शायद वो ही माण्हू आहे जेको खानूअ सां गॾु हुयो। केर मुड़साई रुस्तम रईस मिठल खान जो सालो। पांजी जान छॾाइण लाइ मिठल खान जो नालो ॻंढणु लाज़मी आहे? छो साहब, मां को ॾोही या गुनहगार त न आहियां जो मुंहिंजी जान फाथल हुजे। वञे त ॾोह वारे इरादे सां पियो। चवंदा आहिनि त ॿिलीअ खे ख्वाब में बि छिछड़ा नज़र आहिनि। तव्हां पुलिस वारा आहियो न, हर माण्हू में तव्हांखे मुजरम नज़र थो अचे। हिन जो लाइसेंस आहे? हिन जो लाइसेंस बि आहे साहब, ॾेखारियां? रहण ॾियो, इहा मूंखे ख़बर आहे त तव्हां वंदड़ रस्ते ते बग़ैर लाइसेंस जो हथियार खणी न घुमंदो। सभु कुझु ख़बर हुजण खां पोइ बि कंहिंखे परेशान करणु तव्हांजी फितरत में शामिल आहे साहब। असांजी ड्यूटी आहे हर माण्हू ते नज़र रखणु। तव्हांजो कमु आहे जुर्म ऐं मुजरम खे रोकणु, आम माण्हू खे परेशान करणु न। तव्हां आम माण्हू न आहियो, छो त मूं तव्हांखे हिते अॻु में कॾहिं न आहे ॾिठो। छो त मां हितां जो आहियां ई न, तंहिंजे करे मूं पंहिंजे तारफ़ सां गॾु रईस मिठल खान जो नालो वरितो जेको तव्हांखे ॾुखियो लॻो। किथां जो बि हुजी उन सां मुंहिंजो सरोकार न आहे। हिते जेतिरो बि वक़्तु रही इज़त सां रहिजांइ। कुझु बि कई त सिकंदर खां बची न सघंदे। न साहब न, हिकु त कुझु कंदुसि कोन, जेकॾहिं कुझु कयुमि त हथु कोन ईंदुसि। इहो वक़्तु ॿुधाईंदो। आखिर कैसी ताईं तव्हां पंहिंजे मौत खां बची सघंदा। हिकु दफ़ो, सिर्फ़ हिकु दफ़ो तव्हांजे ठिकाण जो पतो पए, पोइ जेकॾहिं तव्हांजो निंड्रूं हराम न कयमि त मुंहिंजो नालो बि रुस्तम खान आहे। रुस्तम जेको हिते अची चुको आहे, इहो असां लाइ ख़तरो ज़रूर बणिबो मुजीब। बोतार जे रुस्तम मां ख़तरो सम्झो था त उन जे उॾाम खां पहिरियां उन जा पर कटराए छॾियो। जुड़ियल जहिड़े नमूने सां तूं ॻाल्हि करे में एतिरो आसान नाहे रुस्तम जा पर कटण। मञा थो त मुश्किल ज़रूर आहे, पर रुस्तम खे रस्ते तां हटाइण नामुमकिन नाहे। ॾिस, मूं त नामुमकिन खे मुमकिन करे ॾेखारियो आहे, पर रुस्तम उहो शिकारी आहे जंहिंजी नज़र चीते खां वधीक ऐं उॾाम उकाब खां तेज़। उन्हीअ करे हाणे हू असांजे हर क़दम मथां नज़र रखंदो। जेकॾहिं हू असां मथां नज़र रखंदो त हुनखे धोखो ॾियणु आसान आहे। उहो कीअं बोतार बाबा? उहो हीअं, उन कम लाइ पोइ असांखे जबार ऐं मजू वारनि जी ज़रूरत पवंदी। सभ खां पहिरियां ई उन्हनि जो बिलो करायां थो, पोइ तूं खानू जी कढ लॻी पव। राति ॾींहुं हिकु करे उनखे ख़तम कर। खानू हिन महिल सियाणो काम बणिजी चुको आहे, पर पोइ बि हू पंहिंजी दलेरीअ जे करे बेवकूफ़नि वारा कदम खणे पियो, ऐं अहिड़नि बेवकूफ़नि खे लेटाइण वारो फन मुजीब वटि आहे। बोतार साईं पोइ वारो कयो, जबार ऐं मजू खे आज़ादु करायो त लाॻीदो मैदान खे गरम कयो। हा जुड़ियल, हाणे त मां बि थकिजी पियो आहियां। सोचां थो त कमु आर या पार थियणु घुरिजे। वधीक इंतज़ार मां न कंदुसि। मैदान साफ़ थिए त को सुकून जो साह खणा।
सुकून लाइ त सॼी दुनिया सिकी वई आहे रस। चओ तरफ़ बारूद जी बाह भरियल आहे। चइमां इंसानी रत ऐं जिस्म जी बदबू पई अचे। अहिड़े माहौल में असां पारां त सुकून सां रही सघनि था, पोइ तव्हांखे सुकून छो नथो अचे रस? बारूद जी बाह ऐं जिस्म सड़ण जी बदबू अञा घटि आहे मुजीब, अञा घटि आहे। जे मूंखे सुकून सां ॾिसणु चाहीं थो त सभ खां पहिरियां ई मूंखे खानू जे जिस्म जी रत चखाए। रेस जेकर खानूअ जे रत चखण सां तव्हांखे सुकून मिलंदो त जल्द खानूअ जे जिस्म मां रत जो वटो भरे अचे तव्हांजे अॻियां पेश कंदुसि। इहो मुजीब जो तव्हां सां वाइदो आहे रस।